सत्यव्रताय नमः ओम व्रतधराय नमः सदानंदाश्रयाय नमः श्रेयाय नमः ओम कर्दनश्री नमः ओम विरालपद पंडिताय नमः भीष्म परिष्ठात्रे नमः ओम हरिगोदंडगणाय नमः तत्ताय नमः ओम सग्रीव शिरोभाय नमः ओम जमदग्नि महादत्तराय नमः काटकांताय नमः ओम वेदांतसाराय नमः वेदांताय नमः ओम अवरोगस्य भेषजाय नमः घोषण त्रिशोनांतरे नमः ओम त्रिमूर्तये नमः त्रिगुणात्मकाय नमः त्रिविक्रमाय नमः त्रिलोकात्मने नमः ओम पुण्य चारित्र कीर्तनाय नमः त्रिलोकरक्षणाय नमः जन्मने नमः दंडकार जगन्नाथाय नमः आज्ञासाप समनाय नमः पितृभक्ताय नमः परमप्रदाय नमः जितेन्द्रियाय नमः जगत्क्रोधाय जगन्मित्राय नमः उच्चवानवसंघारे नमः चित्रकूट समाश्रयाय नमः जयत्राणवरदाय नमः सुमित्रापुत्र सेविताय नमः सर्वदेवादिदेवाय नमः भगवानुदेवाय नमः मायामादिचार्याय नमः महादेवाय नमः महापूजाय नमः सर्वदेवस्तुत्याय नमः सौख्याय नमः ब्रह्मण्याय नमः गुणसमस्थिताय नमः सुग्रेक्षत्राय नमः सर्वपुण्यादिकबलस्कृताय नमः सर्वाघनाश्रयाय नमः आदिपुरुषाय नमः परमपुरुषाय नमः महापुरुषाय नमः पुण्योदयाय नमः दयासाराय नमः पुराण पुरुषोत्तमाय नमः स्मितवक्राय नमः भाषणाय नमः पूर्वभाषणाय नमः राघवाय नमः गंभीराय नमः दीर्घोत्राय नमः आयामानस चरित्राय नमः महादेवादिपूजिताय नमः सेतुकृते मुजितबालास्य नमः सर्वदेवमयाय नमः हरे मानव श्यामाय नमः सुंदराय नमः सुंदराय नमः कामकाय नमः जलोत्तराय नमः सर्वयज्ञाधिपाय नमः एकने नमः वज्रामणवज्राय विष्णुस्त्राय नमः सर्वाभरणवर्जिताय नमः परमात्मने नमः परब्रह्मणे नमः सच्चिदानंदरूपाय नमः परमज्योत्से नमः परमधामने नमः पराकाशाय नमः परात्मने नमः परेशाय नमः पारायणे नमः पारायणे नमः परमेश्वराय नमः सर्वदेवात्मने नमः हनुमत सीताराम लक्ष्मण भरत परिवार समेत श्री रामचंद्र ब्रह्मणे नमः कुछ कुंकुम తీసుకోండి అమ్మా సీతమ్మ వారికి పూజ ఓం శాంతాయ నమః ఓం మహేశ్వరాయ నమః ఓం నిత్యాయ నమః ఓం శాశ్వతాయ నమః ఓం పరమాయ నమః ఓం అక్షరాయ నమః ఓం నిత్యాయ నమః ఓం దేవాయ నమః ఓం అనంతాయ నమః ఓం శివాత్మనే నమః ఓం పరమాత్మనే నమః జానికే నమః శ్రీరామదాయ నమః రాక్షసాంతరిదాయ నమః రామకర్తే నమః వాజ్యాయ నమః వంశస్థరస్తాయ నమః ప్రాణేశ్వర్య నమః ప్రాణరూపాయ నమః ప్రదా పురుషేశ్వర్య నమః సర్వశక్తే నమః कड़ाई नमः काष्ठाय नमः जायताय नमः विष्णुमहिमानदाय नमः पुराणके नमः चिन्मयाय नमः भूतमाध्याय नमः भूतान्तरूपिणे नमः भूतान्तरात्मे नमः भूतस्थाय नमः महापुरुष संख्याते नमः स्वकार्य जनिन्ये नमः ब्रह्मस्याय नमः ब्रह्मसंस्थाय नमः यज्ञाय नमः ब्रह्मजाय नमः ब्रह्माय नमः महेश्वराय नमः ज्ञानरूपिणे नमः महेश्वराय नमः समुत्पन्नाय नमः बुद्धिमुक्ति फलप्रदाय नमः सर्वेश्वराय नमः सर्ववर्णाय नमः नित्याय नमः सिद्धमानसाय नमः वासव्याय नमः वृताय नमः वच्चाय नमः कर्ते नमः सर्वार्थ साधनाय नमः भागेश्वर्याय नमः सर्वविद्याय नमः महाविद्याय नमः सुशोभनाय नमः शोभाय नमः सगते नमः लीलाय नमः मानिन्याय नमः पूर्वेष्टिन्याय नमः त्रिलोक सुंदर्याय नमः ज्ञान सुंदर्याय नमः कामचारिण्याय नमः विरूपाय नमः स्वरूपाय नमः भीमाय नमः मोक्ष प्रदायिन्याय नमः भक्तादिनाशिन्याय नमः भव्याय नमः भवाय नमः भवान्याय कृते नमः सांकर्ये नमः शास्त्रे नमः यक्षगंधर्व सेविताय नमः वैश्वानराय नमः महासेनाय नमः देवताय नमः भवप्रियाय नमः हिरण्मय नमः महादात्रे नमः संसार परिवर्तिकाय नमः सुमानिन्याय नमः स्वरूपाय नमः तारिण्याय नमः वादिव्याय नमः प्रभाय नमः जगत्प्रियाय नमः जगन्मूर्ते नमः श्रीमूर्ते नमः अमृताश्रयाय नमः निराश्रयाय नमः निराहाराय नमः निरकसर्वभवाय नमः श्रीमत्याय नमः श्रीमत्याय नमः श्रीसाय नमः श्रीनिवासाय नमः हरिप्रियाय नमः श्रीकर्ते नमः भक्तान कंपान श्रीधराय नमः श्रीवरेण्यं सदा भैरवती रूप सदा अर्पदाश्रयाय नमः संसार दात्रो संसार साम दात्रे भक्ताभ्याम प्रियांगाय नमः ओम అంటే అక్షతలు తీసుకోండమ్మా ఓం ప్రకృతే నమః వికృతే నమః విద్యానం సర్వభూతేన ప్రదానో సత్తాత్మ విభూతే నమః స్వరూపే నమః పరమాత్మకే నమః వాచే నమః పద్మాలయ నమః పద్మాయ నమః సుజే నమః స్వాహాయ నమః స్వధాయ నమః సదాయ నమః जन्यानि लक्ष्मी शिशुपुष्टान भवनेव आदित्यरदीत्यान दीप्तानो सदानो सदान्येव कमलांकांतानो कामाक्षिनेव प्रोत्साहवायव अनुग्रहप्रदान बुद्धेव अनुगायव अनुभायव सौगायव अमृतानो दीप्तानो लोकसोगनादिनेव धर्मनियेव लोकमात्रेव मत्वप्रियेव मत्पास्तानो मत्पाक्षिनेव पद्मसुद्धेव मत्भवायव मत्भोगिनेव मत्पनापस्याव रमायव मत्मालाधनेव देव्येव मत्पिन्येव पद्मकर्ति देव मुझे प्रसन्नान प्रसादाय मुझे प्रभाय भजन वदनाय चंद्राय चंद्र सहोदरे चंद्र भुजाय